ओके। सो थौं चाहिँ मला, छु याये धाःसा, झीसं भेरिएबल्स बारे सिल ला। अरिथमेटिक अपरेटर्स नं जुल। आः भेरिएबल्सय् भचा डिप वनी का। लिस्ट। सो थौंया टपिक चाहिँ मला लिस्ट धाःपट्टि खः ला। सो लिस्टया बारे जिं धायेका। दक्व डार्ट प्रोग्राम अगेन भोइड मेनं सुरु जुइ ला। No problem with that. आः भेरिएबल्सत झीसं स्टोर याइबलय् मला नर्मली जस्तै कि छौ नम्बर स्टोर यायेमाःसा छौ भेरिएबल स्टोर यात का ला, 2 धाये। झीत मल्टिपल भेरिएबल्स नं स्टोर याये माली फुनि सा। सो मल्टिपल भेरिएबल्सत स्टोर याये माःसा मला जिं छु थथे याना ए बी सी धाया इन्फाइनाइट वटा भेरिएबल दय्केगु ला मखु नि ला। सो छु याये ज्यू धाःसा चाहिँ दक्वं छौ हे भेरिएबलय् दुने तये ज्यू। सो छौ हे भेरिएबलय् तइबलय् जिं var जक युज याये। सो var जक युज याना चाहिँ व भेरिएबलत छौ नां बी का, मला l धाये नां बी का, L four list. सो थुके जिं गय् याना स्टोर याये धाःसा, थथे याना स्टोर याये का। आः थ्व स्क्वायर ब्राकेटय् दुने जिं 2, 3, 4 च्वये का। अथे याइबलय् जितः थ्व तिनटा भेरिएबल मला थन म्वाल का। जितः व तिनैवटा छौलिइ हे एभाइलेबल जुल का ला। आः थ्व जुन l खः, थ्व l योपट्टि टाइप चाहिँ छु जुइ धाइबलय् मला ठिक्क नं हबर याना स्वये ज्यू। टाइप चाहिँ लिस्ट अफ इन्ट टाइप जुइ खनी छु। सो थ्व भेरिएबलया डेटा टाइप धाइ चाहिँ छौ लिस्ट धाःपट्टि टाइप खः। उके नं लिस्ट गयोपट्टि धाःसा चाहिँ व लिस्टय् छु स्टोर याइ धाःसा इन्टिजर स्टोर याइ का। 2, 3, 4 धाःगु इन्टिजर्स खः नि सा। अथे खनी का ला। अय्सा आः थुके थ्वयापट्टि फाइदा छु धाःसा चाहिँ मला जिं मल्टिपल भ्याल्युजत छौ हे भेरिएबलं एक्सेस याये ज्यू छु। जस्तै कि आः जितः थ्व 3 वाला, 3 धाःपट्टि एक्सेस याये मास्ति वःसा मला जितः गय् याना एक्सेस याये ज्यू ला, थ्व 3 योपट्टि इन्डेक्सं एक्सेस याये ज्यू छु। इन्डेक्स धाःगु छु धयागु बुझे जुइ माल का। उकिया लागि let us suppose छौ रियल वाला सपिङ लिस्ट का मला। सो रियल वाला सपिङ लिस्ट स्वयेगु खःसा सपोज जिगु 1 नम्बरय् टोमेटो धयागु दु मला, 2 नम्बरय् जिगु पोट्याटो धयागु दुसा, थ्व टोमेटो धाःगु छु, पोट्याटो धाःगु छु धयागु चाहिँ मला सपिङ लिस्टया नम्बर 1य् टोमेटो खः का, अले नम्बर 2लि पोट्याटो खः का। आः प्रोग्रामिङय् चाहिँ छु छु जुइ धाःसा चाहिँ मला झीगु काउन्टिङ चाहिँ 1 नं मखु 0 नं सुरु जुइ छु। सो 0 नं चाहिँ जिगुपट्टि सपोज, जिगु टोमेटो जुल, पोट्याटो जुल, अले ऱ्याडिस धाल मला। सो जिगु काउन्टिङ 0 नं सुरु जुइ का। सो जिगु फर्स्ट वाला धाइगु चाहिँ थ्व 0 खः छु। सो जिगु सपिङ लिस्टय् चाहिँ 0 चाहिँ ऱ्याडिस खः, थ्व फर्स्ट वाला, थ्व सेकेन्ड, थ्व थर्ड अथे याना जुइ का ला। थुकेत व हे जस्तै थ्व वाला भेरिएबलय् जितः 3 एक्सेस याये माःसा गय् याना यायेगु ले सा थ्व धाइबलय् l अले उके इन्डेक्स का। इन्डेक्स स्वयेगु खःसा थथे याना तिले मला। सोचे यायेत इजी जुइ। सो थ्व 3 धाःगु चाहिँ सेकेन्ड एलिमेन्ट का। सेकेन्ड एलिमेन्ट धाःगु जिगु लिस्टय् 2 नम्बरय् लाःगुपट्टि एलिमेन्ट का। सो थ्व स्वयेगु खःसा थ्व धाःगु जिगु 0 नम्बरय् लाः मला। थ्व धाःगु जिगु 1 नम्बरय् लाः। थ्व धाःगु जिगु 2 नम्बरय् लाः का। सो जितः 3 माःसा चाहिँ जितः 1 नम्बर वाला एक्सेस याये माल छु। थुकेत प्रिन्ट यायेगु खःसा, रन याये का नि। one_list.dart धाइबलय् चाहिँ सो जितः व 3 वइ छु। थथे याना। सो थ्व चाहिँ लिस्ट दय्केगु, अले लिस्ट एक्सेस यायेगु तरिका खः का ला। आः जिं धाये नि थ्व सपिङ लिस्ट जस्तै सोचे याये ज्यू। सो थ्व लिस्ट चाहिँ मला न्ह्यागु टाइपया नं जुइ फु का। जस्तै आः जिं स्ट्रिङ जक स्टोर याये, let's suppose मला थ्व हटे यानाबी। सो जिं लिस्ट अफ स्ट्रिङ स्टोर याये। अले थ्व स्ट्रिङय् चाहिँ आः जिगु थ्व सपिङ लिस्ट हे धाये धाःले मला न्हाचः धाइ थें सपिङ लिस्ट। सो थुके चाहिँ सपिङ लिस्ट स्टोर याइबलय् जिं आः एज अ स्ट्रिङ स्टोर याये का ला। न्हाचःयापट्टि थ्व लिस्ट जस्तै कि मला ऱ्याडिस धाये स्टोर याये, अले व धुंकाः टोमेटो स्टोर याये, पोट्याटो स्टोर याये का मला। सो जिगु थ्व ऱ्याडिस धाःगु 0 नम्बरय् जुल। थुकेत जिं कमेन्ट आउट याये का। अले थ्व टोमेटो धाःगु जिगु 1 नम्बर वाला जुल, थ्व पोट्याटो धाःगु जिगु 2 नम्बर वाला जुल का। सो थुके चाहिँ जितः आः टोमेटो एक्सेस याये माःसा चाहिँ जिं आः सपिङ लिस्टयापट्टि नम्बर 1 आइटमय् वने माल का। ठीक छु? आः थुकेत जिं रन याना स्वयेगु खःसा जिगु एक्सपेक्टेड टोमेटो वइ का ला। जितः पोट्याटो माःसा जिं थथे कना 2 नम्बर वाला धाये याये ज्यू का। अले जितः पोट्याटो वइ का। आः थ्व स्ट्रिङ, थ्व लिस्टय् चाहिँ मेगु छु छु याये ज्यू धाःसा, थ्व लिस्ट गपाय् गः, how long, व स्वये ज्यू छुं। ओके, त यात। थ्व लिस्टयु पट्टि नां का मला, थ्व नां सपिङ लिस्ट मला। सपिङ लिस्टयु पट्टि डट, अले उके लेन्थ गुलि धाये व स्वये ज्यू का नि। सो डट लेन्थ याइबलय्, त तिनटा दु धयाः धाल का ला। ऱ्याडिस दु, टोमेटो दु, पोट्याटो दु, 1, 2, 3, तिनटा दु। व लिकि याये ज्यू छुं। मेगु छु छु याये ज्यू स्वये नि। प्रिन्ट, अथवा सपिङ लिस्ट मला, जिं रिभर्स याये ज्यू छुं। रिभर्स धाइ चाहिँ मला, जिगु थ्व 0 लि ऱ्याडिस, 1 लि टोमेटो, 2 लि पोट्याटो दु नि। थुके उल्टा धाउ, पोट्याटो नं सुरु जुइ, अले टोमेटो, अले ऱ्याडिस, अथे याये ज्यू का। आः जिं थुकेत प्रिन्ट याना स्वये खःसा, थ्व सेभ मयाः नि स्व। सेभ याना प्रिन्ट यात कि अथे वइ का स्व। पोट्याटो पहिला वल, अले टोमेटो, अले ऱ्याडिस। थ्व याये ज्यू का ला। थुके लट अफ थिङ्स याये ज्यू छु थ्व लिस्टय् नं। आःयु लागि चाहिँ लिस्ट गय् याना दय्केगु सिल ला। अले आः लिस्ट गय् याना एक्सेस यायेगु सिल का ला। सो अले व धुंका लिस्टयु पट्टि लेन्थ गय् याना लिकायेगु उलि सिल का ला। सो थुलि सिल कि चाहिँ मला लिस्टयु पट्टि बेसिक्स त कभर जुल का। आः थ्व लिस्टय् चाहिँ छु छु याये ज्यू, छु छु याये ज्यू का, व चाहिँ जिं लिपा स्यने का नि।